नमस्कार, जुले, सलाम, सत श्री अकाल दोस्तो। मित्र मंडली दे इस पेज उप्पर तुं'दा सारें दा मता मता निग्घा स्वागत ऐ। ते जि'यां तुसेंगी पता ऐ, अज्ज ऐतवार दा दिन ऐ ते ऐतवार दे दिन मंडली तुं'दे वास्तै लेइयै औंदी ऐ डोगरी भाशा च बरतोई जाने आह्ली परानी जिरेआं। ते परानी जिरेआं दे इस सिलसिले च अज्ज तुसेंगी चंद होर बुआखां सुनाइयां जाङन। ते लैओ, सुनो बुआखां। पैह्ली बुआख ऐ, "जट्ट केह् जाने लौंगां भा।" आखने दा मतलब एह् ऐ कि भाई, जेह्ड़ा है गै चुट्ट जोर करने आह्ला, उस निक्कियां निक्कियां बरीकियां केह् जाने ओह्? ओह् केह् जाने कि लौंग दा भाऽ केह् ऐ, कि'यां, किन्ने मैंह्गे न, किन्ने सस्ते न। ते उस संदर्भ च एह् बुआख जेह्ड़ी ऐ, ओह् बोल्ली जंदी ऐ कि जट्ट केह् जाने लौंगां भा। इ'यां गै इक होर बुआख ऐ, "लुंडें दा परालिया।" आखने दा साफ मतलब ऐ कि लुंड बदमाश कोई बी होऐ, ओह् कोई बी दाऽ लाइयै अपना कम्म सारी लैंदा ते उसदा कोई बी कदें भरोसा निं करना कि लुंड लुंड गै होंदा, कुसलै केह् करी जाना उसने। ते इस वास्तै उं'दे पर निर्धारित कीती गेई बुआख कि लुंडें दा परालिया। इ'यां गै इक होर बुआख ऐ डोगरी भाशा च बरतोई जाने आह्ली, जेह्दे च आखेआ जंदा, "भस्सू ने रली भस्स, जनेही नूंह् उ'ऐ देही सस्स।" आखने दा मतलब कि भाई, जनेही पैह्लें उस घरै गी सम्हालने आह्ली ऐ ही, ते जदूं उ'नें मुड़ा ब्याहेआ ते नूंह् बी उ'ऐ देही आई, उ'ऐ देह् नुहाड़े कम्म करतब, जि'यां पैह्लें सस्सू दे हे, उ'ऐ देह् नूंहें कम्म करतब, उ'ऐ देही बेवकूफ, उ'ऐ देही हू-बहू, कतै बजह गै सारी उ'ऐ जेही। ते उस संदर्भ च एह् बुआख बजुर्गें जेह्ड़ी ऐ, ओह् निर्धारित कीती कि भस्सू ने रली भस्स, जनेही नूंह् उ'ऐ जेही सस्स। इ'यां गै इक होर बुआख ऐ, "आमी काड़ी, तुमी काड़ी, झत्त होई पूरे दी ऐ नाली।" आखने दा साफ मतलब ऐ कि भाई, आमी आकड़ खां, तुमी आकड़ खां, हैं, ते झत्त बी ऐसी जगह होई दौनीं आकड़ खां दी कि जित्थें इक दूए गी लिहाज गै निं ओह् जरा बी करदे। ते उस संदर्भ च एह् बुआख बोल्ली जंदी ऐ, "आमी काड़ी, तुमी काड़ी, झत्त होई पूरे दी ऐ नाली।" इ'यां गै इक होर बुआख ऐ, "दाली च काला सेही होंदा।" आखने दा मतलब ऐ कि जेह्ड़ा बी तुस कम्म करा करदे ओ और जां जेह्ड़ा बी तुसें कम्म कीता ऐ, ओह्दे च कोई गलती रेही दी ऐ जां ओह्दे च कोई कमी रेही दी ऐ, ओह्दे च कोई कमी पेशी ऐ, पर तुस सफाई देआ करदे ओ कि नेईं, में बिल्कुल एक्यूरेट करा दा, कम्म कीते दा ऐ, और ऑब्जर्व करने आह्ला जेह्ड़ा ऐ, उसने समझी लेई, गल्ल भांपी लेई। ते इस वास्तै ऑब्जर्व करने आह्ला एह् गल्ल आखा करदा ऐ कि दाली च कुछ काला सेही होंदा ऐ। इ'यां गै इक होर बुआख ऐ, "चौलें च बंड।" आखने दा मतलब एह् ऐ कि भाई, चौल सारे चिट्टे, साफ शफाफ, सुथरे, और उं'दे च बंड, टकोह्दापन छ्होई जंदा। आखने दा मतलब, शरीफें लोकें च लुंड टकोह्दापन छ्होई जंदा। ते तां उस बदमाश गी संबोधित करदे होई एह् बुआख निर्धारित कीती दी ऐ बजुर्गें कि चौलें च बंड। इ'यां गै इक होर बड़ी मश्हूर बुआख ऐ साढ़े डोगरी कल्चर च, डोगरी भाशा च, कि "सौह्र गाले, पीर गाले, गाले पिंड ग्रां।" आखने दा मतलब एह् ऐ, एह् उस लेडी उप्पर निर्धारित कीती गेदी बुआख ऐ, जेह्ड़ी लेडी इक घर छुड़ियै दूआ घर जा, दूआ छुड़ियै त्रीया घर जा, और टिके कुतै थाह्र नेईं। तो उस वास्तै एह् बुआख स्याने बजुर्गें निर्धारित कीती दी ऐ, "सौह्र गाले, पीर गाले, गाले पिंड ग्रां, ते भुल्लियै बी लैना नेईं इस चंद्रे दा नांऽ।" एह् पूरी बुआख ऐ। ते अज्ज दे इस बुआखें दे सिलसिले च इन्ना गै। साथियो, अगले ऐतवारें तुं'दे कन्नै फिर मलाटी करगे, तां तक देओ इजाजत। शुक्रिया।